1.6 मेगाहर्जया ई। थ्व छंगु ई। ई, झीगु नेवाः संगीतया ई। ई, झी नेवाः कलाकारया ई। थ्व छंगु ई। ई। The time. ज्वजलपा, नमस्ते। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् प्रत्येक शनिबाः सुथसिया 7:40 निसें 8:40 तक व अले अब शनिबाः हे बहनी 6 बजे निसें 7 बजे तक न्यनाच्वंगु ज्याझ्वः ई। अले थुगु ई ज्याझ्वलय् झीसं प्रत्येक हप्ताय् झीसं थीथी कलाकार लिसे चाहिँ थीथी व्यक्तित्वपिनिगु नुगः सः लिसें वय्कःपिन्के सुलाच्वंगु नुगः खँ लिसें सांगीतिक सवाः छिकपिन्त न्ह्यब्वया वयाच्वनागु खः। हजुर, अले थौं नं झीगु थ्व ज्याझ्वलय् विशेष रूपं छम्ह मचा कलाकार दी। मचा कलाकार लिसे वय्कःपिनि अभिभावकपिं नं दी। छाय् धकाः धाःसा वय्कः मचा कलाकार छम्ह नवोदित प्रतिभा कथं झीसं कायेमाः, गथे कि वय्कःया म्ये छपु निपु थन चाहिँ झीगु थ्व मिडिया चाहिँ झीसं न्यने दयाच्वंगु दु। अले वय्कःयात प्रतिभावान छाय् धकाः धायेमाः धकाः धाःसा वय्कःया नकतिनि जक छुं ई न्ह्यः जक वय्कःया छपु म्ये छगू स्तरीय कथं चाहिँ व नेपाल भाषाया म्युजिक भिडियो पिदंगु दु, मां। हजुर। मां शीर्षकया थुगु म्ये थौंकन्हय् थ्व मिडियाय् थ्व बय्बय् नं जुयाच्वंगु दु। अले व हे मां विषयसं लिसें चाहिँ वय्कःया सांगीतिक जीवन गथे खः, गथे जुयाच्वंगु दु धइगु विषयसं छम्ह मचा कलाकार पाहां कथं झीसं ब्वनातयागु दु। वय्कः मचा कलाकार खः, किपू नगरपालिका 9 वडा तःगः वपी थ्व बारीगाना धाइ, बाइगाना धाइ। हजुर, उगु थासय् च्वनादीम्ह एरोन महर्जन। अले एरोन महर्जन लिसें वय्कःया अभिभावकपिं, गथे कि जनक महर्जन झीथाय् न्यनादी, अले राज्यलक्ष्मी महर्जन झीथाय् न्यनादी। हजुर, अले नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं भाजु मय्जुपिं, छिकपिन्त चाहिँ थ्व नेवाः एफएमय् जक मखु, छिकपिन्सं चाहिँ थ्व नेवाः एफएम 106.6 युट्युब च्यानलपाखें थन चाहिँ थ्व छिकपिन्सं चाहिँ थ्व प्रत्यक्ष प्रसारण नं स्वयाच्वनादीगु दु धकाः धाःसा चाहिँ अले थन प्राविधिक रूपं ग्वलाच्वनादीगु दु सुशान्त। अले थ्व युट्युब च्यानलय्, थ्व युट्युब च्यानल प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं प्राविधिक रूपं ग्वलाच्वनादीगु दु रोबिन, अले लिसे चाहिँ जि ललेन्द्र। छिकपिन्त दकलय् न्हापां ज्वजलपा, नमस्ते, लसकुस यानाच्वना। आः झी खँल्हाबल्हा वने कि गथे कि एरोन महर्जनं चाहिँ थ्व मां म्ये हालादीगु खः। किपूया हे भुवन महर्जनया च्वसाय् व लसय्। अले थुगु म्ये झीसं चाहिँ थ्व युट्युब च्यानल, एरोन महर्जन युट्युब च्यानलपाखें नं छिकपिन्सं स्वयादी फइ धकाः धाःसा चाहिँ थन एरोन बाबु दु, अन चाहिँ अन वय्कःया अभिभावकपिं जनक, राज्यलक्ष्मी दु। दकलय् न्हापां छिकपिन्त थ्व ज्याझ्वः ई दुने लसकुस दु छित। सुभाय्। सुभाय्। एरोन बाबु लिसे चाहिँ दकलय् न्हापां खँ ल्हाये कि एरोन बाबुं चाहिँ व थ्व म्ये हालेगु पति थ्व जस्तै कि म्युजिक क्षेत्रय् गुकथं लात, गथे जुयाः म्ये हालेगु थ्व क्षेत्रय् लाः वन? जि चिजबेलेसं हे नासें हे म्युजिक इन्ट्रेस्ट दुम्ह खः। अथे जि अथे अय्‌लाः जि क्लास 1य् म्युजिक कम्पिटिसनय् भाग कयाम्ह। अले व म्युजिक कम्पिटिसनय् चाहिँ दक्वसिनं नं बांलाः धाल। अले अथे दक्व क्लासय् जि म्युजिक कम्पिटिसनय् भाग कयाच्वनाम्ह खः। हजुर। अले 3 व 4 क्लासय् चाहिँ जि फर्स्ट लात। अले उकिं चाहिँ जितः हौसला बिल। अथे मम्मी बाबापिन्सं नं जिगु सांगीतिक कला स्वयाः जितः सुरसाला म्युजिक एकेडेमीलय् छ्वल। अथे अन जि म्युजिक सय्‌काच्वनागु दु। हजुर। अले व धुंकाः चाहिँ कोरोना सुरु जुल। अले कोरोना सुरु जुइ धुंकाः चाहिँ जिमिगु अनलाइन म्युजिक क्लास जुल। अले अनलाइन म्युजिक क्लासय् चाहिँ जिमि सरपिन्सं चाहिँ भिडियो दय्‌काः फेसबुकय् पोस्ट या धाल। अले पोस्ट याना, अले अथे भुवन अंकल व ललेन अंकलं जिगु म्ये न्यनाबियाः जितः चान्स ब्यूगु खः। अथे जिगु म्युजिक कला सुरु जूगु खः। अले एरोन चाहिँ थ्व स्कुल निसें धकाः एरोनं धाल ला, व गथे कि आः चाहिँ एरोन गुलि क्लासय् नं गन स्कुलय् ब्वनाच्वनागु खः? जि चाहिँ 7 क्लासय् आइडियल मोडल स्कुलय् ब्वनाच्वनागु खः। हजुर, आइडियल मोडल स्कुल। अले गथे कि न्हापांनिसें आइडियल मोडलय् खः कि थ्व गथे खः ब्वनाच्वनागु? मखु, पहिला चाहिँ हिलटाउन स्कुलय् ब्वनाच्वनागु खः। हजुर। अले 7य् चाहिँ, मतलब 6य् चाहिँ अले आइडियल मोडल स्कुलय् वनागु खः। हजुर, आइरोनिक खँ धुंकल, झी थन ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं भाजु मय्जुपिं थन आइरोनया अभिभावकपिनिगु। आः गथे कि आइरोनं धयादिल कि थ्व मचाबलय् निसें चाहिँ थ्व म्ये हालेगु अथे जुल धाइ, स्कुलया पति विषयलय् नं कम्पिटिसनय् खँ ल्हानादिल। आः छिकपिन्सं धयादीबलय् चाहिँ थ्व आइरोनयात चाहिँ छिकपिन्सं गुकथं थ्व संगीत क्षेत्रय् यंकादियागु खः? धयादिसँ। खास आइरोनं धाःगुलिं जिं छकूचा थप याये का, हजुर। जब वयापति म्युजिक करियर गनं सुरु जुल धयाः वं धाःगुलिं चाहिँ छकूचा थप याये का। हजुर। स्टार्टिङय् चाहिँ क्लास 1 नं हे म्ये हाले थाले याःगु खः वं चाहिँ, मला। हजुर। अले क्लास 1 य् चाहिँ गथे जुल धाःसा, स्कुलय् कम्पिटिसन, सिंगिङ कम्पिटिसन जुइगु। अले जिं ला सिये मस्यूगु, व सेलेक्ट जुल धयाः नं मस्यू, वं म्ये हाली धयाः नं मस्यू का। हजुर। अले कम्पिटिसन कन्हय् थौंकन्हय् चाहिँ टिचरं छु धाल धाःसा, बाबु सेलेक्ट जूगु दु, वं म्ये हाली, उइत म्ये भतिचा लिरिक्स मवः, स्यना हिँ धयाः धाल का छु। हजुर। अले अथे धाल, अले जिं व म्ये हाली मखु, वं म्ये हाले मसः धयाः जिं अले एन्सर बिया का टिचरत। हजुर। अले सः वं म्ये हाली, उइत भतिचा लिरिक्स मवः धयाः धाल का टिचरं। अले छु म्ये हाली वं धयाः जिं न्यना। न्यना बिस्तारै बिस्तारै धाःगु म्ये उइत वः, लास्टय् भतिचा लिरिक्स मवः, उइत स्यना हिँ, व सेलेक्ट जुइ धुंकल धयाः धाल का। हजुर। अले धयाः अले का धयाः, एक दिन जुल, उइत उलि प्र्याक्टिस नं याके मखु, जितः खासय् वं म्ये हाली थें नं जितः नं मच्वं। अब उइ चाहिँ उइ एनीपिं नाप च्वनाः व म्ये सय्काः उइ हाः उइ जुयाच्वन। अले कम्पिटिसनय् वं म्ये हाल। हजुर। कम्पिटिसन चाहिँ एकदमै बांलाक हे वं म्ये हाल। तर आः उबलय् चाहिँ आः फर्स्ट टाइम जुल। आः म्ये नं भतिचा गाह्रो हे जुल नि। हजुर। जुबलय् चाहिँ भतिचा वं लिरिक्स ल्वःमंकल म्ये हालेबलय् चाहिँ। हजुर। खास म्ये चाहिँ दक्वं हे बांलाः, व लिरिक्स ल्वःमंबलय् चाहिँ व कम्पिटिसनय् आः पोजिसनय् ला मलाः, तर उइ पर्फर्मेन्स चाहिँ एकदमै बांलाः का। अनंनिसें चाहिँ वं हरेक कम्पिटिसनय् भाग काये थाले यात। हजुर। अले भाग काल, अले लिपा जूबलय् 3, 4, 5 क्लास थ्यंबलय् ला कम्पिटिसनय् पोजिसन नं काल। आः थ्व इन्ट्रेस्ट दु धयाः चाहिँ अले जिमिसं चाहिँ आः म्ये स्यंके छ्वये माल धयाः चाहिँ अले अनं चाहिँ सुरु चाले छ्वया। हजुर। अले वहे खः, अनं चाहिँ उयो म्ये हालेगु सुरु जुल का। हजुर। हजुर, अले झी एरोनया अबुजु जनक महर्जन ति, हजुर, जनकं छु धयादी थ्व एरोनयात थ्व संगीत ख्यलय् थ्व यंकादीगु पति मू हुनि गथे खः छु खः धयादिसँ। दकसिबय् न्हापा ललेन दाइत एकदम सुभाय्। थन जिमिगु पति छुं खँत थन तयेत सःतादीगुलिं, अले नाप नापं थ्व नेवाः एफएम 106.6, हजुर। व थन प्राविधिक सम्पूर्ण टिमयात चाहिँ एकदम एकदम सुभाय् दु, जिमि परिवारपाखें नं। हजुर। अले आः थ्व खासै आः संगीत क्षेत्रया विषयलय् ला बाबुं नं व मम्मीं नं छुं छुं चिज ला धयागु। खासै ला गुलि नं चिजत खः, व हे पूवने धुंकल। मखु ला, तर सां नं छगू निगू चिजत जिं थप याये माःगु छु धाःसा, मास्ति छु धाःसा, थ्व यो म्युजिक क्यारियरय् नं फर्स्ट टाइम म्युजिक भिडियो पिहां वःबलय्, म्युजिक छगू रेकर्ड जूबलय्, दकसिबय् थ्व म्युजिक अछि म्ये रेकर्ड यायेत चाहिँ ग्वाहालि यानादीपिं सम्पूर्ण, थुके जस्तो च्वया च्वमि, हजुर। भुवन महर्जन जु जुल, अले म्ये हालेत गाइड यानाबीम्ह झी थाहाबलय् राजेश महर्जन, हजुर, म्ये हालामि खः वय्कलं। अले आः जस्तै आः छि हे ललेन महर्जन, ललेन शाक्यज्यू नं ग्वाहालि यानाबीगुलिं नं यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं, ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, थ्व झीसं चाहिँ थ्व छुं चित्त झःझः थ्व न्ह्यःने जक एक खँ खः झीसं ला, तर वय्कः प्रतिभा ला झी एरोन बाबुके खः। हजुर, अले आः ज्याखँ व थ्व झी अभिभावकपिंके छगू न्ह्यसः न्यने कि गुलिं गुलिं थन झी अभिभावकपिन्त झी थः मचा चाहिँ छम्ह चाहिँ तःधंम्ह थ्व डाक्टर, इन्जिनियर, छु छु जुइमा धकाः धाइ। तर छिकपिन्सं वय्कः एरोन बाबुयात चाहिँ मचांनिसें थ्व संगीत ख्यलय् छगू म्ये हालामि कथं छिकपिन्सं न्ह्यःने यात ला। धात्थें एरोन बाबु महर्जन बाबुयात चाहिँ थ्व म्ये हालामि कथं छिकपिन्सं इस्टाब्लिस यानादिल कि थ्व मेगु छुं? जिं वय्कःया मां राज्यलक्ष्मी महर्जनयाके न्यने, धयादिसँ। खास ला अले व झीसं धयाः ला जुइ मखु, मखु ला। हजुर। आः उइ म्युजिकय् इन्ट्रेस्ट दु, आः जिं न्हाचः नं धया नि। पहिला वं म्ये हाली धयाः जिं मस्यू, तर, हजुर। वं म्ये हाली धयाः स्यूबलय् चाहिँ जिमिसं आः वं हालीसा, आः पहिला ला व कम्पिटिसनय् भाग काः जूसां नं ला, व हे खः, झीसं युट्युबय् न्यना, मखु ला, हजुर। म्ये न्यना, अथे यानाः जक प्र्याक्टिस याःगु जुल, संगीतया ज्ञान जिमिके मरु। आः जिं नं गाइड चाहिँ याःगु खः, तर व न्यना, बाबु थन मिले मजू, थन मिले जू धयाः, अथे यानाः गाइड यानाः, हजुर। जक उइत म्ये हाय्का। लिपा जूबलय् अब इन्ट्रेस्ट हे दुसा उइत छाय् बांलाक हे स्यंकी, हजुर। धयाः झीसं व सुरसालालय् छ्वया, संगीत सय्‌के छ्वया। अथे आः वं आः इन्ट्रेस्ट तयाच्वन, आः वं इन्ट्रेस्ट तःगु अनुसार जिमिसं नं उलि मेहनत ला वं हे यायेमाः, मखु ला, वं हे यायेगु खः। आः जिमिसं उके सपोर्ट यायेगु जक, आः उइत थासय् का छ सय्‌केगु खःसा, हुँ, थासय् वनाः सय्‌कि धयाः जिमिसं व इन्भाइरोमेन्ट क्रिएट यानाब्यूगु खः जिमिगु ज्या, एज अ प्यारेन्ट्स चाहिँ, मखु ला। आः कन्हय् वयाः वं मखु जि आः म्युजिक हे मखु, जि मेगु हे छुं याये, आः वं उयु टाइम अनुसार उयु इन्ट्रेस्ट चेन्ज जूसा, उकेत जिमिसं सपोर्ट याये। आः मेन चाहिँ संगीतय् जुइमा, न्ह्यागु हे ख्यलय् वंसां नं छम्ह बांलाम्ह मनू जुइमाःगु खः। हजुर। मखु ला, न्ह्यागु क्षेत्रय् का, व कन्हय् वनाः जि मखु, जि म्हितः वनेगु, जि खेलाडी बने ज्यू धाःसां नं ठिक हे जू, मखु ला। मखु जि आः थ्व संगीत जितः मंमन्त, जि आः थ्व मेगु हे फिल्डय् वनी धाःसां नं जिमिसं चाहिँ एज अ प्यारेन्ट्स जिमिसं सपोर्ट यायेगु चाहिँ याये। आः इन्ट्रेस्ट दुगु अनुसार चाहिँ जिमिसं आः म्युजिकय् आः तक ला व इन्ट्रेस्ट तयाच्वंगु हिसाबं हे जिमिके छुं हे नलेज मरुसां नं का छं रियाज यायेबलय् नं व मिले जक याः नं मस्यू, मयाः नं मस्यू, न्ह्यःने च्वनाः यानाः अय्‌नं सपोर्ट यानाच्वना। कन्हय् वनाः चेन्ज याये धाःसां नं ठिक हे जू। हजुर, अले, दक्वसिबय् सिबय् पहिला छु धाःसा करियरया पट्टि आः नं जिमिसं टाइम टाइमय् बाबुयात छु धाःसा न्ह्यागु करियर दय्‌कूसां नं, जस्तै संगीत ख्यलय् नं जूसां नं, व स्पोर्ट्सय् वनेमास्ति वःसां नं, तर आखः ब्वनेगु छता चाहिँ मदय्‌क मगाः, कन्हय् कंसया लागि एजुकेसन चाहिँ माः। ब्वनेगु नाप नापं थ्व चिजत न्ह्यःने यंकेगु खः। ब्वनेगु चाहिँ त्वःते मजिल, ब्वनेगुलिइ ध्यान दयेमाल। अले पार्ट टाइम उके ब्वने धुंकाः झीसं चाहिँ टाइम म्यानेज यानाः चाहिँ छं आः ब्वनेगु, आः चाहिँ संगीत खः ला कि, थायेगु खः ला कि, वाद्यवादन, गिटार थायेगु नं इन्ट्रेस्ट दु। हजुर। आः उ हानं स्पोर्ट्सय् नं उइ मं दु, मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ जिमिसं चाहिँ उइत चाहिँ छगू छु धाःसा न्ह्यागु क्षेत्रय् वंसां नं छगू चाहिँ शिक्षा चाहिँ मदय्‌क मगाः। एजुकेसनयात चाहिँ पहिला प्रायोरिटी ब्यु, अले लिपा थ्व चाहिँ साइड बाइ साइड वनीगु खः। एजुकेसन नं माः धइगु चाहिँ। हजुर, आः जिं एरोन बाबुके न्यने कि, एरोन बाबुं चाहिँ थ्व मां बाइपट्टि खँ न्यनादिल ला। आः एरोन बाबुके न्यने कि धात्थें एरोन बाबु कन्हय् वनाः चाहिँ व सिंगर जुइ कि एज अ मेगुपट्टि छुं जुइपट्टि, अयुपट्टि थ्व मनय् दु? जिं ला आः ला थथे नं सोचे मयाः ला। हजुर। आः चाहिँ सिंगर हे जुइ धयाच्वनागु दु। हजुर। छाय्‌धाःसा थन नं सपोर्ट बियातःगु दु। अले मेगु अले सपना। सपना, हजुर। मेगु कन्हय् कंस ला नं छुं नं। अले एरोन बाबु चाहिँ थ्व म्ये हालेगु बाहेक चाहिँ गथे कि व आः छु छु यानाच्वनागु दु? म्ये हालेगु? म्ये हालेगु बाहेक चाहिँ आः मेगु छु छु यानाच्वनागु दु? इन्ट्रेस्ट छंके दुगुपट्टि छु छु यानाच्वनागु दु? म्ये हालेगु बाहेक जि म्हिताच्वनागु दु, गिटार थानाच्वनागु दु। अले अथे चाःहिलाच्वनागु दु। अले व म्हिताच्वनागु धायेबलय् छु गथे म्हितेगु, छु म्हितेगु खः? छु छु म्हितेगु? उकिले भिडियो गेम नं म्हितेगु जुइ, मखु ला, छु म्हितेगु खः? आः भिडियो गेम त्वःतेधुन। हजुर। आः चाहिँ भलिबल, बास्केटबल, अयो गेमत म्हितेगुपट्टि। सुनिसे म्हिताच्वनागु ला? भुवन अंकल नाप म्हिताच्वनागु। भुवन अंकल धायेबलय् व संगीतकार। हजुर, ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिं, अले थ्व झी थ्व युट्युब च्यानलपाखें प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिं, वय्‌कः भुवन महर्जन वय्‌कः खः, वं गथे कि न्हाचः जिं न्यनाके व एरोन महर्जन बाबुया व मां म्ये पिदंगु दु। अले उगु म्येया च्वमि व लय् चिनामि वय्‌कः भुवन महर्जन खः। झीसं थ्व म्ये नं न्यंके जुइ पलख लिपा। अले हाकनं जिं थ्व एरोन नाप खँ ल्हायेबलय् चाहिँ अले व बाबु, एरोनं चाहिँ थ्व म्ये प्र्याक्टिस धाये, जस्तै रियाज धकाः धाये नि हला, गथे कि झी संगीत ख्यलय्, संगीत क्षेत्रय् जुइपिन्सं चाहिँ न्हिं न्हिं सुथय् बहनी इमिगु टाइम स्वयाः चाहिँ रियाज याइ नि। आः एरोन बाबु चाहिँ नं छगू संगीत ख्यलय् वनाच्वंगु दु हला। अले एरोन बाबुयापट्टि रियाज टाइम, रियाज गुकथं याइ? स्कुलय् आखः नं ब्वनेमाली, होमवर्क नं दइ जुइ। आः थ्व कोरोनां नं स्कुल चाः मचाः व गथे कि थ्व अनलाइन क्लास नं जुइ। अले नाप नाप म्युजिक क्लासयात चाहिँ म्युजिक थ्व रियाज यायेपट्टि गथे यानाः टाइम बियाच्वनागु दु? जिगु स्कुल सुरु मजूनि। हजुर। अझ चाहिँ सुथय् प्र्याक्टिस याइ। स्कुल सुरु जुल ला चाहिँ न्हिनय् 12 तक अयो रियाज याइ। आः चाहिँ सुथय् 9 बजे नं अनलाइन क्लास दु जुल। अनलाइन क्लास दु जुया, गुबलें आः चाहिँ स्पोर्ट्सय् भतिचा थन धाल का, भतिचा फिजिकल्ली फिट नं जुइमाल धइगु हिसाबं चाहिँ म्हितः नं वनाच्वंगु जुल। नसा चाहिँ सुथय् दनाः चाहिँ रियाज याइ। अले रियाज यानाः चाहिँ व क्लास सुरु जुइ 9 बजे नं हे अथे जुयाच्वंगु खः। आः थन धाल चाहिँ भतिचा ब्रेक जुयाच्वन का। आः चाहिँ स्पोर्ट्सय् लगे जुयाच्वन का। अले व म्हाइपुइबलय् अले क्लास सिधये धुंकाः चाहिँ अले व गिटार थानाः म्ये हालाः अथे यानाच्वनी। हजुर। हजुर, अले छगू पनि जब मनूत झी थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिं अजू चायापुगु गथे कि छम्ह महासंघीय संगीतकर्मी भुवन महर्जन धकाः म्ये च्वइपिं। अले हाकनं व ख्यलय् नं भुवन महर्जन धाइपिं। व गय् मनू जुइ मखु ला, ख्यलय् नं छम्ह संगीत ख्यःया मनू धकाः मनूत कन्फ्युज नं जुइ फु ला। आः छिकपिन्सं धयादिसँ कि, आः महासंघ व थ्व एरोन बाबु हालादिल, व भुवन महर्जनपाखें। आः एरोन बाबुं धयादिल कि गेम थ्व जक भलिबल, व गेम म्हिताच्वन, व भुवन महर्जनपाखें म्हिताच्वन। भुवन महर्जन गुकथं चाहिँ संगीत लिसें चाहिँ थ्व खेल थ्व स्पोर्ट्स नाप चाहिँ स्वापू दत खः, थ्व चाहिँ झी एरोन अबुजु जनक ज्ञानीं धकाः चाहिँ। खय्‌त ला भुवन महर्जन जिं न्हापांनिसें भुवन महर्जन चिधीबलय् निसें जिं म्हस्यूम्ह खः, भाइ मखु। हजुर। आः गुलि तक मचाबलय् निसें व स्पोर्ट्सय् एकदम इन्ट्रेस्ट दुम्ह, म्हिता जुइम्ह, बांलाक म्हितीम्ह खः, भलिबल ला एकदम बांलाक म्हितीम्ह खः। झीसं नं फुक्कसियां थन किपूतय्‌सं फुक्कसियां नं भुवन महर्जन धाःम्ह छम्ह खेलाडी खः धइगु चाहिँ फुक्कसिया नं मानसिकता चाहिँ वया जुल। तर आः जिं नं मस्यू ला कि आः भुवन महर्जन चाहिँ, भुवन चाहिँ थ्व सांगीतिक क्षेत्रय् थ्व म्ये च्वयेगुली चाहिँ लगे जू धयाः चाहिँ आः लिपतय् वइगु ई म्ये वल। हजुर। चिधिम्ह मचा, मचा छम्ह चिधी धाल, सरी। व खंबलय् जिं ला, ओहो, गनं इन्ट्रेस्ट वल धइगु, मखु ला, छगू कौतूहलया विषय नं खः, मखु ला, मनूया इन्ट्रेस्ट त गुलें गुलें चिज त समय सान्दर्भिक थासय् पिहां वइ मखु, मखु ला, व्यस्तताया हिसाबं। आः लिपतय् आः भुवन महर्जनं चाहिँ थरथर आः उइ थःगु हिसाबं पिहां वःबलय् फुक्क जिपिं नं फुक्कं अचम्म। अझ थ्व मांयागु लिरिक्स थर हायेकेगु छगू प्रपोजल ज्वनाः नापलाःबलय् जिपिं ला गजब जुयाच्वन, थःगु आश्चर्य, मखु ला। आः वय्‌कः ला, अले आः थ्व चिजय् जू नजिक न्हापांनिसें म्हस्यूपिं किजापिं खः। आः थ्व म्ये न्यनाः नं छगू चाहिँ झी फ्यामिली नाप हे भचा क्लोजनेस थें वःगु जुल। अले न्हिं न्हिं बापिं ला थौंकन्हय् पिहां वनीगु फिजिकल एक्सरसाइज छुं हे मन्त। हजुर। अनलाइन क्लास काल, छेँय् जक च्वन। हजुर। अले झन् रिफ्रेसमेन्ट हे मरु हिसाबं चाहिँ भुवनं हे, व नं न्ह्याबलें ब्याडमिन्टन, भलिबल म्हिताच्वनीगु जुल सुन्थय् सुन्थय्। अले बाबुयात नं का नु धइगु चाहिँ ख्यलय् नं माः। आः खय्‌त ला बास्केटबल म्हितावनीगु खः, थन धाल आः भचा थ्व हे जुयाच्वंबलय् भचा टाइमिङ मिले मजुयाः चाहिँ, अले भुवन चाहिँ का नु याये माः धइगु हिसाबं चाहिँ उयो मोटिभेट जुयाः चाहिँ अले आः इन्ट्रेस्ट नं गथे धाःसा, आः उइके चाहिँ भुवन चिपाखे चाहिँ भुवन प्रति चाहिँ छगू चाहिँ रेस्पेक्ट, छगू चाहिँ आत्मीयता दु हिसाबं चाहिँ भुवन महर्जन, भुवन भाइनं चाहिँ धाल ला चाहिँ माने जुल। जिमिसं धाःगु सुभाय् नं भुवन जि लिसे चाहिँ एकदम क्लोज जुल। अले व नाप नाप फिजिकल एक्सरसाइज जुयाच्वन। भुवन अंकलं धाल ला चाहिँ सुथय् थन नं म्वाः का। भुवन अंकल नाप म्हितावनी जुइबलय् चाहिँ जुरुक्क दंदिना वना म्हितावन का। छगू क्लोजनेस, उइत छगू रेस्पेक्ट चाहिँ यात का। व नं बाबुप्रति अय्‌गु मखु ला रेस्पोन्सिबिलिटी काःबलय् चाहिँ बाबुं नं भुवन अंकल धाये धुन ला चाहिँ उइत एकदमै क्लोज रिलेसन थें जुल का। हजुर, एज थ्व चाहिँ झी थ्व टिचर व स्टुडेन्टया पनि कथं हे थ्व हजुर। हजुर। हजुर, आः झी वनी कि गथे कि भुवन महर्जन ई, जिं प्राविधिक सुशान्तयात चाहिँ थ्व भुवन महर्जनं च्वयादीगु, अले लसय् यानादीगु, अले वय्‌कलं हालादीगु ई। अले थ्व म्ये याकनं हे म्युजिक भिडियो नं पिदनी त्यंगु दु, खय्‌त ला थ्व म्ये म्युजिक भिडियो पिदनी धकाः थ्व न्हापा हे थ्व बय्‌बय् जू का, थ्व कोरोना, थ्व महामारी, थ्व कोभिड महामारी चाहिँ थ्व सुटिङ यायेगु ज्याझ्वः चाहिँ लिपा लानाच्वंगु जुइफु सायद। उकिं थ्व म्ये जिं प्राविधिक पासा सुशान्तयात थ्व छंगु ई भुवन महर्जनया म्ये हाय्‌कादीत इनाप यानाच्वना। हाय्‌का नइगु ई, म्हिता नइगु ई, थ्व छंगु हाय्‌का नइगु ई, म्हिता नइगु ई। ल्वाना ख्याना ख्वया न्हिला हाला नइगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई। च्वने मदइ मखु ई, ब्वने मदइ मखु ई, थ्व छंगु छेँय् च्वने मदइ मखु ई, ब्वने मदइ मखु ई। पिने वनाः पासापिं नाप म्हिते जक धाइगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई। पिरय् याइगु ई, जिद्दी याइगु ई, थ्व छंगु पिरय् याइगु ई, जिद्दी याइगु ई, न्ह्याथाय् वंसां सजक सनाः दिक्क याइगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई। सातुमातु साला, धितुमातु थिना, ग्वार ग्वार तुला। वमा, थ्वमा, वमा, थ्वमा, फुक्कमा धकाः ख्वया धाइगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई, थ्व छंगु ई, छंगु ई, छंगु ई, थ्व छंगु ई। हजुर, ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं भाजु मय्जुपिं, अले थ्व युट्युब च्यानल प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिं, नकतिनि थ्व भुवन महर्जनया थ्व ई झीसं न्यना, अतिकं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु म्ये, थ्व म्ये याकनं म्युजिक भिडियो पिदनीगु खँ वःगु दु धकाः जानकारी बियाच्वना। चाहिँ आः थ्व थौंया झी थ्व ज्याझ्वः थ्व ई ज्याझ्वलय् the time, थ्व ई ज्याझ्वलय् झीसं चाहिँ पाहां कथं झी थ्व किपूया हे मचा म्ये हालामि बाल कलाकार धाइ झीसं चाहिँ, वय्कः म्ये हालामि लिसें चाहिँ कलाकार नं खः, अतिकं बांलाक म्ये हालादी, वय्कः एरोन महर्जन दु। अले वय्कः एरोन महर्जन लिसें वय्कःया अभिभावकपिं जनक महर्जन व राज्यलक्ष्मी महर्जन दु। वय्कःपिनिगु नुगः खँ झी विशेष रूपं एरोन महर्जनया थ्व सांगीतिक जीवनयात कयाः चाहिँ छिकपिन्थाय् न्यने थ्व ई the time ज्याझ्वलय् न्ह्यब्वयाच्वनागु खः। लिसें चाहिँ झीसं चाहिँ सांगीतिक सवाः नं छिकपिन्त बियाच्वनागु खः धाःसा चाहिँ आः झी थ्व एरोन महर्जनयात न्यंके नकतिनि झीसं चाहिँ थ्व भुवन महर्जनया ई म्ये न्यना ला। थुके चाहिँ व माः थ्व माः धकाः व मचां चाहिँ पिरय् याइपतिं व जिद्दी यानाः पिरय् याइपतिं दु। आः थन छि एरोनया मां बाः नं न्ह्यःने दु ला। एरोनं चाहिँ गुलि तक जिद्दी यानाः चाहिँ जितः व हे माः थ्व हे माः धकाः मां बाःयात पिरय् याना, गथे खः? जि चाहिँ वइ पिरय् मयाना, छाय्धाःसा मम्मीपिन्सं जितः दक्वं बियातःगु हे दु। हजुर। अले उलि जिद्दी मजू। दइ नि, व गुलि चाहिँ जितः थ्व हे माः, व हे माः धकाः मनय् दइ दु नि, छकः निकः ला वया धाः जुइ नि थ्व, जितः व हे माः धकाः। अयो ला धाः, तर मम्मी बाबायात चाहिँ जिं मधाय्का ला। हजुर, आः थ्व खः मखु ला, थ्व झी मां बाः न्ह्यःने दु ला, अन वय्कः छि मां, छि राज्यलक्ष्मी छु धयादी? बाबा चाहिँ गथे धाःसा न्हापांनिसें हे ज्ञान चाहिँ यक्व ज्ञान दु। अले दुःख बिउ, थ्व हे माः, व हे माः धयाः पिरय्, अयो चाहिँ एकदमै कम। अच्छा। छौ एक्जाम्पल ला छौ छु धाःसा, न्हापा चिरिजबलय् नं हे, जि थः जब दु हिसाबं चाहिँ जिमित हजुरमां नं स्वइ जुल, मामा घरे जम्मा हजुरमां नं स्वइ मला। अले झी पसः वंसा चाहिँ हजुरमांया चाहिँ अब वं थ्व माः व माः धयाः पिरे याइ मखु, हानं थ्व फर्स्ट बेबी जुल, छेँ फर्स्ट छेँ जुल। जूबलय् चाहिँ मांया चाहिँ व न्याना बी मास्ति वः मखु ला। अले व झी थथे खेलौना पसःत खन ला चाहिँ बाबुइत बुइना, बाबु छन्त छु यः धयाः क्यनाच्वनी, व छुं हे पिरे याइ मखु। अले जिं चाहिँ धायेगु का, अले वं न्याये धयाः पिरे यात ला चाहिँ छं न्याना बी माली, मां मरुपति बानी स्यंके मते धयाः धायेगु का मांयात। अले उइत चाहिँ व खेलौना हरेक पसलय् खनी रे का, उइ बुइना अझ व खनेदय्केत थथे थथे यानाः मचाइत क्यनाच्वनी। व अले चाहिँ पिरे मयाः का। व अनुसार चाहिँ एकदमै अःपु का ला, हुर्के यायेत चाहिँ यक्व अःपुल का, अले दुःख चाहिँ मब्यू का। आः ले, आः जस्तै थ्व मचाबलय् चाहिँ भचा तःधि जुइ धुंकल ला। आः गथे खः ले? न्हापांनिसें आः चाहिँ आः भतिभति धाये थाले यात। आः तःधि जुलिसे आः छगू गथे धाःसा छगू सोसाइटी नं छगू आः थौंकन्हय् आः पासापिनिगु खनीबलय् भतिभति चाहिँ धाये थाले, तर अथे अले दुःख ब्यू चाहिँ मयाः। थौंकन्हय् इन्ट्रेस्ट नं न्हापा जक मस्यू जुल। आः तःधि जुलिसे भतिभति थःगु इन्ट्रेस्टया पार्ट नं दयावल। दयावल। आः गुलिं गुलिं चिज न्हाचः धाःथें स्कुलय् खनीबलय्, मेपिं पासापिंलिसे खनीबलय्, थ्व न्याना ब्यु, तर गथे धाःसा थ्व द व छगू न्याना धाइ, तर उके चाहिँ धिप्पि यानाः द मदय्‌कं मगाः, जि थ्व मदय्‌कं चाहिँ थथे अथे धकाः गुलिं मस्तय्‌सं गुलिं अय् धाये नं याइ नि। तर वपाखें चाहिँ अय् चाहिँ मजू, तमतिमं अथे क्यनेगु चाहिँ मजू। अले छगू चाहिँ इन्ट्रेस्टया खँ चाहिँ जितः थ्व छगू न्याना बिल। अले आवश्यक चिज थें च्वंसा झीसं पुरा यानाबिल, अनावश्यक थें च्वंसा ला आः उइत न्ह्याथनाः कन्भिन्स यायेगु जुइ जुल। अझ थ्व सिलसिला ला छगू चाहिँ संगीतय् उइ थःगु इन्ट्रेस्ट दु पार्टय् जा। न्हापा मचाबलय् निसें उइ संगीतय् इन्ट्रेस्ट दु, जितः गिटार छगू न्याना ब्यु धकाः धाल। मला न्हापा ला मचाबलय् अब छु थाइ ले धइगु नर्मल गिटार चाहिँ छगू चाहिँ अथे उइत छगू न्याना बिया। अले लिपा तःधि जुयावःबलय् उइत थःगु गिटार सिबय् बांलाःगु गिटार माल धइगु इन्ट्रेस्ट पार्ट व धाल छु। The guitar थ्व मजिल, बांलाःगु गिटार। पासापिं सर्कलय् खँ हिसाबं बांलाःगु गिटार छगू कयाबी माल। जिं नं ठ्याक्क बिचार याना उबलय् नं धिपि ला याःगु मखु, तर सां नं उइ थःगु संगीतया असिंलय् इन्ट्रेस्ट दु हिसाबं चाहिँ, अले ठ्याक्क मेपिं पासापिं ठ्याक्क संगीत ख्यलय् दुपिं पासापिन्त चाहिँ छगू चाहिँ रिक्वेस्ट याना चाहिँ गयो बांलाः ले बाबुइत धकाः। अले बांलाः हानं भतिचा व सिबय् बांलाः गिटार छगू चाहिँ झीसं कयाबिया। जस्तो लाइक व चाहिँ अले धिपि याना धाइ मखु, माल जक धाल। हजुर, अय् गथे कि गिटारया खँ वल ला। गिटार चाहिँ गुलि तक थाना, गुलि तक सय्‌काच्वना ला, आः नं सय्‌काच्वनागु दु, गथे खः ला, छकः धाःसा गथे खः? गिटार चाहिँ जिं सय्‌कातःगु मदु। तर आः चाहिँ गिटार पहिला छकः ला न्हापा छकः सय्‌कूगु खः। हजुर। 3 क्लासबलय् चाहिँ उइत गिटार क्लासय् छ्वयागु खः। हजुर। न्हापा चाहिँ, अले अन गुलि 1-2 महिना, अले गुलि जक वने जुइ का। अले आः चाहिँ, हजुर। छेँय् युट्युबय् स्वया, कर्ड स्वया, थानाच्वनी का। अले एरन बाबुइत चाहिँ व गिटार थाना चाहिँ व गुज्वः गुज्वःगु म्ये त हाले, गुज्वःगु स्टाइल व टाइप दइ नि, हला? व रक, पप, अय् भर्सन त दइ नि। गुज्वः गुज्वःगु म्ये त थाना हाले? जितः भतिभति पप टाइप म्ये यः। हजुर। थाना हालेत। हजुर। अले व धुंका? व धुंका। गथे कि गिटारय् ला जस्तै व मनूत न्ह्यागु नं थाना हाले ज्यू, मला थ्व हार्मोनियम थें खः गिटार नं ला। अले व एरन बाबुइत म्ये हाले यःगुपट्टि गुज्वःगु स्टाइल म्ये हाले यः? त पप स्टाइल हाले यः, तर जिं बिल ला चाहिँ न्ह्यागु नं म्ये हाले फु का। न्ह्यागु नं म्ये हाले फु। व हे खः छम्ह कलाकारयापट्टि ला छगू प्रतिभा व हे खः, न्ह्यागु नं स्टाइल जस्तै मेमेपिं कलाकारपिन्सं धाइबलय् चाहिँ छम्ह कलाकार छम्ह म्ये हालेम्ह जुइ धुंकाः चाहिँ व मयः थ्व मयः धकाः धाये मज्यू, म्येया चिज व न्ह्यागु नं म्ये हाले माः धकाः। अले कलाकार अभिनय याइपिन्सं नं अथे धाइ खः ला। कलाकार जुइ धुंकाः व ख्वयेगुपट्टि नं अभिनय यायेमाः, न्हिलेगुपट्टि नं अभिनय यायेमाः धकाः धाइपट्टि अवश्य नं खः। अले एरन बाबुं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ म्ये हालेम्ह जुयाः पिहां वये धुंकाः व छि पासापिं दइ नि। अले पासापिन्सं चाहिँ एरनत गुज्वःगु मिखां स्वयेगु, अथे गुज्वःगु नजरं स्वयेगुपट्टि तुनि छु छु धाः थ्व एरन बाबुइत चाहिँ पासापिन्सं? पासापिन्सं। सिंगर जुयाः पिहां वये धुंकाः? अच्छा। पासापिन्सं बांलाः धाल। बांलाः धाल, अले म्ये हाले थाले याःबलय् चाहिँ आः वइत यक्वस्यां म्हसिल। हजुर। न्ह्याथाय् वंसां नं, अब वं म्हमस्याः च्वंसां नं, ए बाबु धयाः न्वतिउपति अयो चाहिँ यक्व जुल का। अले वि हालासनि का, जितः न्ह्याथाय् वंसां नं द थ्व अंकलं न्वतुल, जिं म्हमस्यू धाइ। अब वइत चाहिँ, अब म्ये हाले थाले याःबलय् चाहिँ यक्वस्यां म्हसिल का। हजुर। हजुर। अले आः झी नं अभिभावकपिन्त ला, अले झी व थः मचा चाहिँ थ्व छम्ह सिंगर जुयाः पिहां वये धुंकाः चाहिँ थ्व पासापिया भाइपिं दइ, व नं झी समाजय् झी व च्वनेमाः, वनेमाः ला। वय्कःपिन्सं चाहिँ छु गज्याःगु प्रतिक्रिया ब्यू दु, जनक चन्दन सर? प्रतिक्रिया सिबय् जितः चाहिँ छगू चाहिँ द छम्ह नेवाः जुयाः जितः सेटिस्फ्याक्सन चाहिँ छगू एकदम दुने त खुसी लगे जू चाहिँ थ्व मेन कारण छु धाःसा झी नेवाः जुयाः मखु ला, झीसं नेवाः भाय् ल्हायेमाः धइगु छगू चाहिँ जिके नं व छगू फिलिङ दु जुयाः मखु ला। बाबुइत नं जिं न्ह्याबलें नेवाः भाय् ल्हायेमाः धइगु जि धयाच्वना, तर गथे जुल धाःसा छगू सर्कलय् आः बाबु हुर्के जू, छु धाःसा आः छेँ, मम्मी नं थःगु हे जबय् वनी, जि नं थःगु हे वनी, मखु ला। अले आः छेँय् च्वनीबलय् व छेँय् च्वंपिं गुलि नं बांलाः च्वनीपिं मस्त लिसे यक्व घुलमिल जुइ जुल। अले व खय्‌भाय् यक्व जुल जु। हजुर। तर असां मलाःगु मखु, ल्हानाच्वं। तर असां नं छगू चाहिँ नेवाः जुयाः चाहिँ बाबुयापट्टि फर्स्ट म्ये चाहिँ नेवाः भाषां हायेके दुगुलिं जितः चाहिँ एकदम गर्व लगे जू का। मखु ला, अले थ्व चाहिँ व the feeling चाहिँ जितः चाहिँ व चाहिँ थःत गर्व लगे जू चिज। अले आः पासा भाइपिन्सं थथे नापलाइबलय् खँ जुइबलय् बाबु म्ये हाःगु खंबलय् मखु ला, ओहो, बाबु ला म्ये हालेगु ल्हानाच्वन का ला। मखु, छिं नं जक प्रयास खः, उयोपट्टि मखु, प्रयास जक मखु, धात्थें च्वछाये बहःगु हे ज्या खः। मखु ला, अझ ला म्ये जक हाले धयां मखु, म्युजिक भिडियोलय् चाहिँ बाबुं हे एक्ट यात। हजुर। मखु ला, एक्टिङ नं ठीक हे जू, बांलाः। धइगु चाहिँ जुन पासा भाइपिन्सं धाइबलय् चाहिँ थःम्हं थःत नं भतिचा, ए, बाबुके छुं प्रतिभा ला दयाः ला धात खः नि। हजुर। गुबलें गुबलें गथे जुयाः चाहिँ धाःसा झीसं थःगु मचां याःगु चिजत न्ह्याबलें थः प्यारेन्ट्सतय्त ला उलि हे बांलाः थें फिल जुयाः चाहिँ। तर असां नं मेपिन्सं थथे पिने वनीबलय् पासा भाइपिन्सं थथे बांलाः धाइबलय् चाहिँ झीसं जक मखु, मेपिन्सं नं, हजुर। मेपिं झी श्रोतात, स्वयादीपिन्सं चाहिँ, न्यनादीपिन्सं चाहिँ बांलाः ताय्‌कल धकाः खँ न्यनाबलय् चाहिँ खुसी लगे जू का। हजुर। थन चाहिँ, थन प्राविधिक पासां ला झी थ्व एरन बाबुइत चाहिँ थन फोन कल नं थन वःगु खँ वल वःगु दु। थन चाहिँ हजुर वय्‌कः सु खः, वय्‌कःयात लसकुस। हेलो, ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर, गन सु न्ववानादिया? यल इखाछेँनं मानिकमान शाक्य। मानिकमान शाक्य। हजुर। हजुर, मानिकमान ज्यू, थौं झीगु थ्व ई, थ्व the time ज्याझ्वलय् चाहिँ अन मचा म्ये हालामि एरोन महर्जन दु। अले एरोन लिसे चाहिँ एरोनया अभिभावकपिं नं दु ला, छिं छुं न्ह्यसः तयादी, तयादिसँ ले। जिगु मेन छु धाःसा झी गुम्ह बाबु खः, वय्‌कःयात यक्व यक्व भिन्तुना दु। हजुर। आः चाहिँ वय्‌कलं गुपति निपु म्ये हाले धुंकल। निपु चाहिँ निपुं बांलाः जू म्ये। हजुर। पहिलो म्ये नं बांलाः, व थेंकु दोस्रो म्ये झी भुवन महर्जनजिं च्वयातःगु पति म्ये व नं बांलाः जू। हजुर। मेन चाहिँ झी मस्तय् नकं जिं थ्व अन्तर्वार्ता न्यनाच्वना झ्वलय् चाहिँ मचांनिसें झी व म्ये हालिउ अयुलि इन्ट्रेस्ट धाल, व मचांनिसें झी व सी दु खः। हजुर। व थेंकु आः जिगु मेन न्ह्यसः छु का धाःसां नं चाहिँ झीसं चाहिँ गुम्ह वामा पिनाः चाहिँ वामा ब्वया वइ। व चिरिबलय् चाहिँ व वामायात झीसं सप्रे यानाः बांलाक हेरबिचार यानाः यंकल धाःसा वा यक्व सइ। व थेंकु चाहिँ आः झी अभिभावक मां अबु निम्हय्‌सित, झीगु मां बाः, मचाया मां बाः निम्हय्‌सित झी छु इनाप दु का धाःसा, छु क्वेसन दु धाःसा, वय्‌कःप्रति चाहिँ झी आः संगीतय् चाहिँ गु किसिमं न्ह्याःवनेगु बिचार दु, मचाया ला न्ह्याःवनेगु बिचार दइ। हजुर। मां अबु झीगु नेवाःतय् पहः वय्‌क, नेवाःतय् पहः मखु कि झीगु आर्थिक अवस्थां यानाः नं झीपिं च्वय् थाहां वने मफु स्थिति लाये फु। झी नेवाःत स्वजाःगु कारणं सुइके झीसं चाहिँ आर्थिक ग्वाहालि काये मफु स्थिति लाये फु। छगू आर्थिकया कारणं नं झीपिं च्वय् थाहां वने फइ मखु, मेहनत दःसां नं। थःगु चाहिँ मचायात चाहिँ भविष्यय् वनाः चाहिँ आर्थिकया जक खँ मखु कि, वय्‌कःप्रति झीसं बिचार यानाः चाहिँ वय्‌कःयात गयो किसिमं न्ह्याकेगु वय्‌कःपिनि बिचार दु। हजुर। अथवा चाहिँ मेन यानाः चाहिँ व मचायात चाहिँ बांलाःगु शिक्षा दीक्षा बियाः थुकिया संगीतया लाइनय् चाहिँ अझ बांलाका वनेमाःगु जिगु बिचार दु। उके चाहिँ बांलाक यंके फयेमा धइगु नं बिचाः दु। अय्‌जुयाः मां अबुयात व हे क्वेसन दु कि मचाया प्रति बांलाक उत्तरदायित्व धायेमाल। बिचाः यानाः चाहिँ न्ह्याःवने फयेमा धइगु शुभकामना बिया। हजुर, यक्व यक्व सुभाय् जु मणिकुमार जु, छि यलंनिसें फोन यानादिल। आः वय्‌कःया अभिभावकपिन्सं चाहिँ झी नकतिनि छगू फोन यानादीम्ह मणिकुमारया लिसः। हजुर, वय्‌कलं धयादिल कि मचा प्रति गुलि तक उत्तरदायित्व छिकपिन्सं न्यनादिल ला। आः वय्‌कःया बिचाः प्रति छिकपिन्सं छु धयादी? सुभाय् दु, मणिकुमार यलपाखें, बाबुया पति म्ये न्यनादीगुलिं, म्ये न्यनाः चाहिँ बाबुया पति बांलाःगु कमेन्ट्स यानादीगुलिं चाहिँ एकदम सुभाय् दु। बाबुया पति इन्ट्रेस्टया पति विषय ला झीसं ला न्हाचः नं खँ ल्हाना। व चिज चाहिँ भविष्य म्ये हालेगु चिज हे थ्व ख्यलय् वनेत चाहिँ जिमिसं चाहिँ फक्व चिज थःम्हस्यां फक्व। हजुर। उके चाहिँ यायेगु पति जिमिगु कुतः जुयाच्वनी, उके चाहिँ गुबलें नं जिमिसं चाहिँ उके कमी जुइ मखु। हजुर। थ्व संगीतया ख्यलय् जक मखु, मेगु न्ह्यागु ख्यलय् नं उत यायेमाःगु चिज ला याः। तर अझ विशेष चाहिँ उके संगीतय् चाहिँ थन्थाय् दुगु पति इन्ट्रेस्टया हिसाबं वं याःगु पति खँयात चाहिँ जिमिसं चाहिँ छगू चाहिँ बांलाःगु जे होस्, कमी कमजोरी छुं हे मदय्‌क चाहिँ उत चाहिँ बांलाःगु पति, छुं रिक्वायरमेन्ट जस्तो संगीतय् वनेत थाकु पति चिज, यायेमाःगु चिज त जिमिपाखें फुक्कं जुया यानाच्वनागु दु। आः न्हापा न्हापा झी थ्व कोरोना मवःबलय् ला झी उ क्लास नं, म्युजिक एकेडेमी झी किपुलिं सिबय् पिने पाटनय् जुल। हजुर। झम्सिखालय् पाखे जुल। सुरसाला एकेडेमी। अन वनेबलय् वनेत वयेत दुने काः वनेमाल, तः वनेमाल। आः व छगू चिज जक जिमि बाबुयात चाहिँ छगू चाहिँ यानागु पति चिज त अनुभव छु धाःसा हप्ताय् निन्हु जूसां नं छकः तः वनेमाल, काः वनेमाल। आः लिहां वःसां नं 1 घण्टाया क्लास जुइ जुल। हानं लिहां वयेबलय् हानं वनेमाल। 2 घण्टा। 2 घण्टा, हप्ताय् 2 घण्टा चाहिँ मतलब न्ह्याथासं म्यानेज याना चाहिँ, जिं म्यानेज याना, अथवा झीगु पसिं पलि थःम्हस्यां म्यानेज याःगु खः। म्यानेज याना, काः वने, तः वने यानाच्वना, अथवा अले छुं मखुसा चाहिँ बाबुया हजुरबा वनाः काः वनी। तर असां नं जिं धायेगु छु मतलब छु धाःसा जिं यायेमाःगु चिज त, हजुर, कर्तव्य त, उयो पति संगीतया पति लागि चाहिँ यायेमाःगु चिज त जिं थःम्हस्यां फुतक चाहिँ यानाच्वने थें नं च्वं। हजुर। तर फर्दर हानं चाहिँ कन्हय् कस छुं जुल धाःसां नं जिपिं निम्हस्यां नं अथवा झी थन जिपिं निम्ह जक मखु, फ्यामिली नं दु। मतलब फ्यामिली नं उलि उलि सपोर्ट यानाच्वंगु दु। हजुर। जि गुलें गुलें थःपिं मलाःसां नं बाःपिं वनाः मांपिन्सं छु यायेमाःगु खः उइत म्यानेज यानाच्वंगु दु। अझ थुके चाहिँ कमी कमजोरी चाहिँ मजुइक चाहिँ जिमिसं याये कुतः याना, न्हाचः वय्‌कलं धाःथें तुं झीपिं छगू चाहिँ गथे धाःसा नेवाःत भतिचा ल्यूने लाः। सोझा ल्यूने लाः। आः खय्‌त ला व नं खः, झीपिं हानं मेपिं लिसे थ्वया पति आर्थिक थरे अरे धइगु पति चिजय् झीपिं छुं नं धाइ नं मखुपिं खत। हजुर। तर असां नं फक्व चिज ला झीसं थःपिन्सं याःसां नं बांलाःगु चिज हे खः। उ पार्ट चाहिँ जिमिसं चाहिँ यायेमाःगु चिज चाहिँ बांलाःगु याये धइगु पति बिचाः यानाच्वनागु आः तक। हजुर, मणिकुमार जु, वय्‌कः यलया खः, छिं तयादीगु न्ह्यसःया लिसः छिगु बिचाः झी एरन महर्जनया अभिभावकपिन्सं खनादीगु दु ला, छितः चाहिँ थ्व लिसः वल। ओके, आः झी वने कि एरन महर्जन, एरन बाबु चाहिँ छगू मां म्ये पिदनादीगु दु। आः व म्ये न्यनेपाखे वने, व म्ये न्यने न्ह्यः मां म्येया पति छगू माहौल थ्व गुकथं चाहिँ तयार जुल? आः थ्व झी अभिभावक झी राज्यलक्ष्मी दु मां, अले वय्‌कलं कनादी, छाय्‌धाःसा मां म्ये जुल मां हे खः नि। थ्व मां म्ये चाहिँ एरन महर्जन, एरन बाबुयात हाय्‌केगु पति थ्व वातावरण धाये झी मतलब माहौल चाहिँ गुकथं दत, व छकः जानकारी बियादिसँ। वय् खः, न्हाचः बाबुं नं धाःथें तुं, न्हापा चाहिँ थ्व अब म्युजिक अन फुर्सद लकडाउनया टाइमय् चाहिँ आः टाइम वेस्ट मजुइमा, न्हापा ला अनलाइन क्लास धइगु नं सुरु मजूनिगु जुल। व टाइमय् चाहिँ आः म्ये म्ये हालाः फेसबुकय्, खासै इमिगु व सुरसालाया पेजय् पोस्ट यानाच्वंगु जुल। हजुर। अले व टाइमय् चाहिँ द्यावित म्ये हाय्‌काः झीसं पोस्ट यानाच्वनागु जुल। अले व हे झी भुवन भाइनं चाहिँ अब बाबुया पति म्ये चाहिँ वं फेसबुकय् खन थें। अले भुवन भाइनं चाहिँ म्ये च्वयातःगु दु जुयाच्वन, अले जितः खँ जुल का, अनलाइन हे खँ जुल। थथे बाबुया पति थथे म्ये छगू दु, थथे जिं च्वयातःगु म्ये छगू दु। उकियात जिं सिङ्गर छम्ह स्वयाच्वना, मचाम्ह सिङ्गर छम्ह स्वयाच्वना। अले उकिया लागि चाहिँ आः जि बाबुया फेसबुकय् म्ये न्यना, बाबु यक्व सुट जू थें च्वं, छु दु बिचाः धयाः वं म्येया लिरिक्स छ्वयाहल। लिरिक्स छ्वयाबलय् नं आः जस्ट मचा खः, मचायात ल्वःया टपिक जूबलय् नं जितः नं भतिचा इन्ट्रेस्ट चाहिँ दत। अले ठीक जू, आः थ्व मांया म्ये खः, आः मस्तय्त मांया म्ये ला एकदमै बांलाः सुट जूगु हे म्ये खः, ठीक जू धयाः धया। अनं चाहिँ आः म्येया पति वं हे व लिरिक्सत छ्वयाहल, अले गय् यानाः म्ये हाली जितः छ्वयाहइ, जिं बाबुयात प्र्याक्टिस याकातये धयाः, उखें तुं पहिला स्टार्टिङ चाहिँ अनं जुल। अले लिपा चाहिँ आः दक्व म्युजिक अरेन्ज याः दक्व जूबलय् चाहिँ अले झी थाम्बालय् च्वंपति राजेश दाइनं नं बाबुयात चाहिँ म्ये हालेत चाहिँ एकदमै छेँय् वयाः हे दाइनं नं यक्व मेहनत यानाः इमित म्ये स्यनाः, म्ये स्यनीबलय् रियाज नं भतिभति याकाः सुथय् धाल ला, बहनी धाल ला, जस वयाः एकदमै मेहनत यानाः चाहिँ झीत स्वयेबलय् चाहिँ एकदम बांलाः म्ये छगू तयार जुल थें च्वं, अले ला थः मस्तय् झीत यः मखु ला। तर पिने च्वंपिन्सं नं एकदमै बांलाः, नेवाः फिल्डय् एकदमै बांलाः म्ये बने जू, म्युजिक अरेन्जमेन्ट नं हे, भिडियो नं हे कयाः यक्व बांलाः धयाः रेस्पोन्स वल। उकिं खः रे खः। हजुर, अले जनकजु छिं छु धयादी थ्व म्वाःमि? खः, फुक्कं चिज ला लगभग वरे खः, तर जुजुं जुजुं पहिला म्ये जक हालियो खँ जुल, म्ये हालियो, ठिक हे जुल, थन झी पासाभाइपिन्सं हे ग्वाहालि नं यात, यक्व थुकिया लागि चाहिँ गय् यानाः भचा नेवाः फिल्डय् नं थ्व म्येयात चाहिँ गय् यानाः स्तरीय बनायो, छगू चाहिँ न्यने बहःपति म्ये, मखु, दय्केगु हिसाबं चाहिँ एकदमै आकनं लगन बी नं, मखु ला, अले झी भुवन भाइ जुल, अले राजेश भाइ जुल। फुक्क एकदमै टिम वर्क थें नं छगू चाहिँ बांलाःपति यायेमाः धइपति खँय् चाहिँ सहलह बियात, अले लिपा गन रेकर्डिङ याये धइगु थन झीथाय् दु, झी हे थः गामय् च्वंपिं, झी थः थासय् च्वंपिं दु, भाइपिं दु, अले छु प्रिन्स नेपाली। अले खः ठिक हे जू धाःसा प्रिन्स नेपालीसिनं अले लिपा खँ जूबलय् प्रिन्सं नं एकदमै दुने उइपति मेहनत नं एकदमै ग्वाहालि याःगु खनेदु। म्युजिक एरेन्जर, रेकर्डिङय् चाहिँ बाबुयात गाइडेन्स यानाः झी मचायात गय् यानाः हौसला बीमाः खः, गय् यानाः मोटिभेट यायेमाः धइगु व चिजय् पार्ट यानाः नं थ्व म्येयात चाहिँ भतिचा थुलि स्तरीय पिहां वः थें जितः ताः का। आः जुजुं जुजुं छगू चाहिँ थ्व म्ये जक मखु, आः थ्वयात भचा असिं यात म्युजिक भिडियो नं माल धइगु चाहिँ खने वःगु जुल। आः व टिमय् नं फुक्क टिमं चाहिँ एकदम बांलाःगु ग्वाहालि याःगु दु। जिमिसं ला अब उइत पहिला ला बिचार नं मरु, थ्व म्युजिक भिडियोयापति कन्सेप्ट नं मरु, म्ये हालियो खः धइगु जुल। लिपा चाहिँ फर्स्ट जुजुं जुजुं चाहिँ थ्व पिहां वल। हजुर, आः छि ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं, अले थ्व युट्युब च्यानल पाखें प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त आः छगू छु धकाः धाःसा व हे मांम्ये झीसं न्यनेपाखे वने ला। अले मांम्ये विषयसं खँ ल्हाःबलय् नकतिनि धाल कि थ्व प्रिन्स नेपालीया थ्व संगीत संयोजन खः, म्युजिक एरेन्ज खः। वय्कः नांजाःम्ह झी नेपाःया सारंगी वादक, वय्कः भायोलिन नं थानादी वय्कलं, श्याम नेपालीया काय् खः। हजुर, अले प्रिन्स नेपाली धाःबलय् थौंकन्हय् छगू युवा पुस्ताय् थ्व संगीत ख्यलय् चाहिँ छगू चाहिँ बय्बय् जुया वयाच्वंगु नं दु। आः थ्व मांम्ये न्यनेगु पाखे वने, थ्व मांम्ये अले भुवन महर्जनया च्वसय् व लसय् खः। अले थ्व म्ये हालादीम्ह झी थौंया पाहां भाजु मचा कलाकार एरोन महर्जनं हालादीगु खः। थ्व म्ये एरोन महर्जन युट्युब च्यानलय् नं दु, छिकपिन्सं स्वयादी फइ धयाः चाहिँ जिं प्राविधिक झी सुशान्तयात थ्व मांम्ये हाय्कादीत इनाप यानाच्वना। सास्त्री नयाः पथे तयाः स्याःगु कष्ट सह यानाः, सास्त्री नयाः पथे तयाः स्याःगु कष्ट सह यानाः, पलाः दय्कल, मिखां खंकल, पलाः दय्कल, मिखां खंकल, थ्व स्वर्गया धर्म। थ्व मांम्ह, थौंया झी पाहां भाजु मचा कलाकार, मचा म्ये हालामि एरोन महर्जनया सलं थ्वयाच्वंगु भुवन महर्जनया च्वसय् लसय् थ्व पिदंगु म्ये खः। अतिकं न्ह्यइपुसेंगु म्ये खः। हजुर, अले ज्याझ्वः न्यनाच्वंपिं भाजु मय्जुपिं, छिपिं थ्व ज्याझ्वः ई दुने दु, the time ई दुने दु। अले थुगु थ्व ई ज्याझ्वलय् थन चाहिँ प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु सुशान्त। अले थ्व युट्युब च्यानलपाखें चाहिँ थ्व प्रत्यक्ष प्रसारण निंतिं चाहिँ थन प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु रोबिन किजापिं धकाः धासें चाहिँ, अले छिकपिनि लिसे जु, जि ललेन्द्र, अले थौं चाहिँ झी विशेष रूपं पाहां कथं चाहिँ ई ज्याझ्वलय् एरोन महर्जन दु, मचा म्ये हालामि, लिसें चाहिँ वय्कःया अभिभावकपिं राज्यलक्ष्मी महर्जन व जनक महर्जन दु, वय्कःपिनिगु नुगः खँ छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु खः। अले वय्कःपिनिगु हे सम्बन्धित झीसं चाहिँ म्येत छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः धासें चाहिँ आः गन झीगु थ्व ई ला क्वचायेत्यंगु दु, भचा छुं ल्यं दनि हला। आः व थ्व हे झ्वलय् चाहिँ वय्कःपिं लिसे खँल्हाबल्हा याके। नकतिनि जक एरोन महर्जनं चाहिँ थ्व म्ये हालेगु बाहेक छपु न्हू म्ये, थ्व मोहनी म्ये, थ्व रूपेन श्रेष्ठ थक्वामिया थ्व निर्देशनय् लिसें चाहिँ अले सगुन ताम्राकार, वय्कः सगुन ताम्राकार धायेबलय् झी मदुम्ह हनेबहःम्ह म्ये हालामि रमेश ताम्राकारया काय् भाजु खः। अले व सगुन ताम्राकार धायेबलय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ 14 फेब्रुअरी थ्व भ्यालेन्टाइन डे म्ये लुमनी, उबलय् छकः अतिकं लोकंह्वाः खः, व म्ये हालामि नं खः। व सगुन ताम्राकारया थ्व म्ये खः। अले एरोन बाबुं चाहिँ म्ये हालादीगु मखु कि, एरोन बाबुं चाहिँ थ्व थौंया चाहिँ थ्व अभिनय यानादीगु खः। हजुर, आः थ्व हे विषयसं। अले एरोन, गथे कि थ्व आः पिदनेत्यंगु दु थ्व मोहनी म्ये ला। थ्व म्ये चाहिँ म्ये हालेगु मखु कि अभिनय यानादीगु दु ला, छम्ह कलाकार जुयाः। व म्ये अभिनय यानाबलय् चाहिँ व गथे जुल अनुभव चाहिँ छकः कनादिसँ। व म्ये अभिनय यानाबलय् चाहिँ थाकु मजुल। छाय्धाःसा जि पहिला म्युजिक भिडियो नं याये धुन। थःम्हेस्यां हे एक्ट याःगु जुल। अले उबलय् अले युवन अंकल, रकी अंकलपिन्सं जितः हेल्प याःगु खः एक्ट यायेत। हजुर। अय्जुयाः थ्व पालि चाहिँ थाकु मजुल। न्ह्यइपुसे च्वन। हजुर। आः एरोन महर्जन ला जस्तै थ्व मांम्ह छम्ह भन्ते, म्ये हालामि लिसेलिसें भन्ते रूप, भन्ते अभिनय अतिकं मार्मिक ढंगं चाहिँ ला, मार्मिक कथं चाहिँ यानादिल। आः पिहां वयेत्यंगु मोहनी म्ये, मोहनी म्ये चाहिँ छु जुयाः म्हितू दु ले? मोहनी म्ये। अब त ठ्याक्क छाय् हजुर, व धाःसा, अब व छु विधा, छु असिंलय् दसिबान, व त छौ चाहिँ जोडी, हजुर। जोडी निम्ह कपलया हिसाबं चाहिँ एक्ट याना जुन जुन। हजुर। थ्व विषयलय् थ्व एक्टिङयापट्टि सिलसिला नं द छकूचा धायेमास्ति छु धाःसा, पहिला उयुपट्टि मांसंगय् नं मांम्हेलय् म्युजिक भिडियो दय्केगु धकाः खँ जुल, छु याये ले, दय्के, दय्के, यौवन सित। यौवन शाक्य। वय्कलं चाहिँ छगू चाहिँ म्युजिक भिडियो दय्केत, थथे यानाः दय्केगु छगू कन्सेप्ट जुल धाःबलय्, आः सु ले, एक्ट छु याये, कलाकार सु याये ले धइगु खँय् चाहिँ, यौवनं मखु, बाबुइत याके, भचा बाबुइत ठीक जुइ खँय् च्वं धइगु खँ जुल। आः जिमि व हाकनं एक्ट याइगु चिजय् चाहिँ जिमित उलि कन्फिडेन्ट नं याइ थें मच्वं जुल। अले व हानं मांनं धयाच्वं जुल, जिमि चाहिँ हालि एक्टिङ चाहिँ मखु। अझ हाकनं भन्ते, एज भन्ते जुइबलय् चाहिँ सचाय् माल। अले टपुलि पुइकाः याये ला धइगु खँ जूबलय् नं यौवनं डिरेक्टरं चाहिँ भचा असिं नेचुरल पहः मखु धइगु खँ जूबलय् का ठीक हे जू, लाइफय् फर्स्ट टाइम जितः च्वंगु चिजय् बाबुइत भचा हेय्काः च्वं धइगु ला अथें दयावइ तिनि। हजुर। मखु, न्ह्याबलें ताल जुइ, खोरे यानाच्वने माल मखु धयाः चाहिँ। अले लिपा चाहिँ कन्भिन्स जुल, माने नं जुल। तर माने जू धुंकाः नं गय् यानाः एक्ट याये ले धइगु चिजय् चाहिँ जिमि चाहिँ एकदमै कन्फ्युज हे तिनि। असां नं उइके दुगु असिं त ट्यालेन्ट चाहिँ जिमिसं सिबय् चाहिँ यौवनं चाहिँ याइ धइगु कन्फिडेन्ट दु जुल। अच्छा। यौवन भाइयात नं एकदमै धन्यवाद। दुने दुने च्वंगु ट्यालेन्ट ला वं चाहिँ सीकाः चाहिँ एक्ट याकेगु प्लेटफर्मय् चाहिँ हल। हजुर। अले याइबलय् नं दल सुटिङ जू दौरानय् नं छगू चाहिँ छु धाःसा, आः उइ ड्रेसअप जुयाः जुन लँय् बिचय् सुटिङ जुयाच्वन, झीगु सुटिङ जुयाच्वन। अन थ्वयापट्टि असिं छगू चाहिँ माहौल चाहिँ गयो क्रिएट जुल धाःसा छगू सिचुएसन। सुटिङ यानाच्वंबलय् आः फुक्क भन्ते, एज भन्ते ड्रेस दनाच्वन लँय् बिचय्। लँय् वःपिं धात्थें भन्ते खः ला धकाः बाबुयात धिबा बियावन, छगू दक्षिणा बियावन। व पार्ट खंबलय् चाहिँ थन धात्थें बाबुयात थ्व रोलय् चाहिँ एकदमै सुइटेबल रोल खः ला धइगु दुने फिल जुल छु। हजुर, थन फोन कल थन व दु ला, फोन कल, हेडफोन याना ब्यूसां ज्यू। थन सु झायादीगु खः, लसकुस याये। हेलो, ज्वजलपा। हेलो, ज्वजलपा। हेलो। हजुर, सु न्ववानादी, गनं सु न्ववानादी? ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा, सु न्ववानादी? जि राजेश महर्जन का। ए, राजेश महर्जन धाःबलय्। हजुर, छिगु पति खँय् थन न्हाचः थन वयाच्वंगु झी थौंया भाजु एरन महर्जन दु, अले वय्कःया अभिभावकपिं दी ला। हजुर, राजेश महर्जन, छि छम्ह मला, म्ये लोकंह्वाःम्ह म्ये हालामि खः, किपूया छम्ह चाहिँ एरन महर्जन गाइड यानादीम्ह नं खः ला। आः थौं छितः नेवाः एफएम ई ज्याझ्वलय् दु, आः छिं छु खँ तयादी? दकलय् न्हापां ला झी मचा एरन बाबुयात यक्व यक्व भिंतुना दु। हजुर। हेलो। हेलो, धयादिसँ। यक्व भिंतुना दु। अले मचा तसकं म्ये न्यंतिना दु होला। अले अल्छी अपाय् छ मचा। अले तसकं तर खुसी चाहिँ किपुली छम्ह मचा म्ये हालामि पिहां वःगुलिं जि हे थः नुगःनिसें जि हे लय्ताः का। हजुर। अले अझ नं थुसे बांबांलाः म्ये पिहां वयेमा धकाः जिं भिंतुना बियाच्वना। र द्यःयाके नं फ्वनाच्वना। अझ बांलाः म्येत न्यने दयेमा, थ्व हे भिंतुना दु धकाः धयाच्वना का नि। हजुर का, सुभाय्, सुभाय् दु राजेश जु, छिं ला फोन यानादिल। हजुर, ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं भाजु मय्जुपिं, वय्कः थ्व एरन महर्जन जुयात चाहिँ, म्ये हालेत, थ्व मां म्ये हालेत वय्कलं यक्व गाइड यानादीगु खः, वय्कलं चाहिँ लँपु क्यनादीगु खः, थथे म्ये हालेगु स्टाइल त हला। धाःसा चाहिँ आः थ्व राजेश महर्जन जुं थ्व गुलि नं नकतिनि धयादिल, छि भचा धकाः धयादिसँ गथे खः? पहिला एरन धयादिसँ, राजेश महर्जनं व छितः चाहिँ स्यंबलय् चाहिँ गथे खः? राजेश बानं स्यंबलय् चाहिँ बांलाक स्यन। हजुर। अले दक्वं थुक स्यनी। अले थुके चाहिँ जिं धयाबी का, जस्ट पहिला चाहिँ म्ये चाहिँ हालेगु जुल। हजुर। अले राजेश दाइनं गाइड याःबलय् चाहिँ पहिला म्ये हालेबलय् चाहिँ वं फिलिङ्सं म्ये हाले चाहिँ भतिचा मसः नि, मसः का बाबु चाहिँ। फिल मरु। फिल मरु। म्ये चाहिँ हाले। हजुर। तर दाइनं गाइड याःबलय् चाहिँ वं म्येयात चाहिँ एकदमै फिलिङ्सं हाले थाले यात छु। हजुर। अले दबू चाहिँ एकदमै प्लसमा जि दाइत नं यक्व धया का, पहिला हालेगु व आः दाइनं गाइड याये धुंकाः म्ये हालेगु व तरिका हे फरक जुल। हजुर। व प्रोपर आः जितः नं जिं वइत बांलायेमा धयाः जि न्ह्यःने च्वनाच्वंसां नं जिके संगीतया आइडिया मरुबलय् जिं वइत व बने याये मफु। जब दाइनं निन्सोन जक गाइड याःबलय् चाहिँ वं चाहिँ फिलिङ्सं म्ये हालेगु पति चाहिँ एकदमै उके म्ये हालेगु तरिका चाहिँ चेन्ज जुल का। हजुर। उके लागि चाहिँ राजेश दाइत चाहिँ यक्व यक्व सुभाय् का। अले हाकनं न्हापा उइ थः यःपति थः गन छु न्यन व हे जक हालेगुपति वं म्ये हालाच्वंगु जुल, जस्तै युट्युबय् जुल, थौंकन्हय् फुक्क मिडिया चाहिँ गय् म्ये दु, व हिसाबं चाहिँ व जक हालेगु जुल। आः थ्व चिज नितान्त थ्व फरक धाःगुपति म्ये, मला भचा सेन्टिमेन्ट टाइपको म्ये, म्येगुलिइ अब फिल मवःसां नं उइ जु थःगु हे फिलं हालेगु जुल। तर आः थुके चाहिँ भचा सेन्टिमेन्ट्स दु हिसाबं चाहिँ थुत चाहिँ प्रपर गाइड याः जक थुलि फिल मां म्येलय् नं दाइया गाइडेन्सं यानाः हे व जुन फिलिङ्स वयेमाःगु चाहिँ, व चाहिँ राजेश दाइया हे देन धायेमाल का। हजुर, जनक जु होला, छि राजेश लक्ष्मी जु, एरन, छिगु ई थन क्वचाये त्यंगुलिं दु नि, आः थुलि लिपा छि थ्व कसं छि थ्व मोहनी नं वइन ला, मोहनी म्ये नं थ्व एरन बाबु चाहिँ थ्व अभिनय यानादीगु म्ये नं पिदने त्यंगु दु ला। अले व न्यँ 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 छिपिं चाहिँ थ्व बिदा जुइ। आः थ्व बिदा जुइ थ्व काये न्ह्यः चाहिँ छि दकलय् लिपा छि थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं, ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त छिकपिनिगु नुगः खँ छु दु? विशेष सुभाय् थ्व नेवाः एफएम टिमयात, अले नाप नाप सम्पूर्ण न्यनादीपिं, एफएम न्यनादीपिं, स्वयादीपिं फुक्कसित नं थ्व वयाच्वंगु मोहनी नखः व स्वन्ति नखःया पति विशेष भिंतुना देछानाच्वना। नाप नाप बाबुया पति म्येत लिपा म्युजिक भिडियोत नं छगू चाहिँ माया छगू यानाः चाहिँ बाबु युट्युब च्यानलय्, एरन महर्जन युट्युब च्यानलय् चाहिँ बाबुया म्ये दु। आः थ्व साथसाथै थ्व आः वयेत च्वंगु मोहनी म्ये नं व हे च्यानलय् चाहिँ रिलिज जुइ। सम्भवतः थ्व मंगलबारया पति झी प्रोग्राम दु। उकियात नं व हे पहिला गथे बाबुयात माया यानादिल स्वया न्यना, व म्येयात नं सम्पूर्ण श्रोतापिन्त चाहिँ उलि माया यानादीमा धइगु चाहिँ इनाप यानाः बिदा फ्वना। हजुर, अले आः राजिंनिसें छु धयादी? व हे खः, आः जिमि एज अ प्यारेन्ट्स जुयाः जिमिसं सपोर्ट यानाच्वना। आः जिमिसं सपोर्ट यानाः जक नं मजिल, दक्वसिया दर्शकतय्त, श्रोतातय्त यय्के माल। श्रोतातय्गु माया हे खः मेन। उकिं उइत हौसला मिले जुइ खः, व हे हौसला बियाब्यु धइगु चाहिँ छगू जिगु रिक्वेस्ट का। हजुर। अय्‌नं नापं छु धयादी, थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, न्यनाच्वनादीपिन्त ला थ्व म्ह नुगः खँ, थ्व नि मोहनी वल ला, मोहनी म्हिम्हितुगु भिन्तुना छु बियादी? बाबा धाःथें जिगु युट्युब च्यानलय् वनाः जिगु म्येत माया यानादिसँ, लाइक, कमेन्ट, सब्स्क्राइब यानादिसँ। अले आः वइ मंगलबार जिगु न्हूगु म्ये नं वयेत्यंगु दु। Music video. Music video नं वयेत्यंगु दु। अले वइत नं छकः न्यनाः माया यानादीत इनाप यानाच्वना। हजुर, सुभाय् छिकपिन्त ला। झीगु ई क्वचायेत्यंगु दु, जिं छगू प्राविधिक पक्ष सुशान्त दु, अले चाहिँ थ्व युट्युब च्यानल प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं चाहिँ प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु रोबिन किजा, अले छिकपिनिसें जि ललेन्द्र दु। आः धासें चाहिँ थ्व मोहनी म्ये, मोहनी छिकपिन्त भिन्तुना देछासें थुगु न्हू म्ये सगुन ताम्राकारं हालादीगु, अले अञ्जना ताम्राकारं च्वयादीगु थुगु मोहनी थ्व लोक लसय् खः, थ्व म्ये न्यनाः झीपिं मुनेगु जुइ धकाः धासें चाहिँ मेगु वारं थुजाःगु कथं चाहिँ ज्याझ्वः ज्वनाः वयेगु बचं बिसें थौंया झी पाहां भाजु आइरोनलिसें चाहिँ वय्‌कःया अभिभावकपिं जनक, अले राज्यलक्ष्मी लिसें झी प्राविधिक किजापिं लिसें जि ललेन्द्रयात वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, मेगु वारं नापलाये। सुभाय्। मोहनी भ्वजय् छंगु जिगु मिखा मिखां ल्वात रे। क्यलय् च्वंगु छंगु मिखां मोहनी जितः यात रे। मोहनी भ्वजय् छंगु जिगु मिखा मिखां ल्वात रे। क्यलय् च्वंगु छंगु मिखां मोहनी जितः यात रे। कपालय् मोहनी सिना न्हाय्‌पनय् नलास्वां। कपालय् मोहनी सिना न्हाय्‌पनय् नलास्वां। छुं नातःगु नलास्वां नं सःतू थें ताल रे। छंगु हिसि दुगु ख्वालं जिगु नुगः नाल रे। छंगु हिसि दुगु ख्वालं जिगु नुगः नाल रे। चाचां धाःगु न्यासिपलं अन्ति ज्वना वल रे। क्यलय् च्वंगु छंगु मिखां मोहनी जितः यात रे।